तो संगवारी, हमन पहुंच गए किशनपुर। जय महाकाल। हाथी आ रहिस, कहाँ से जाना था? हाँ, आ रहिस भैया। कहाँ के आप मन? हमन गरियाबंद। बाप रे, गरियाबंद ओतके दिन आए हो। और कुछ इस प्रकार से भीड़ है। तो संगवारी हो, अब चलत हन वो जगह में जहाँ पर शिवलिंग प्रकट हो हे। तो हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करता संगवारी हो। तो संगवारी हो, अभी के समय हो गए हे 4-5 बज चुके हैं संगवारी हो। और आज के दिन है गुरुवार, ठीक है, आज के दिन है गुरुवार, शाम शाम के समय है। और मैं पहुंच गया हूँ हमर छत्तीसगढ़ के किशनपुर, जो बहुत ट्रेंडिंग में चलत है, ठीक है। किशनपुर है बहुत ट्रेंडिंग में चलत है। काबर चलत है? काबर यहाँ हमर जो शिवलिंग है भोलेनाथ के, वो प्रगट है, धरती से फट के निकले है। तो ओकर तो आप मन ला यूट्यूब में बहुत सारा वीडियो मिल जाही, बहुत सारा हमन भी बनाए रहेन और चलते छो वीडियो में भी। और तो एंड स्क्रीन या मोर डिस्क्रिप्शन में दे दूँ वो ब्लॉग मन ला भी। तो मैं फिर से काबर आए हूँ जानत हो आप मन ला, पहले तो दे रहे हैं वीडियो आप मन ला। तो फिर से किशनपुर में आप बहुत आदमी विधायक सिधायक आसपास के बहुत आदमी आथे देखे बा, त कोन का करिस, कैसे करिस, कोन कतका दिस, कैसे दिस, और का कुछ कुछ नया होथे वो जगह किशनपुर में, कुछ ना कुछ नया। काबर 1.5 महीना हो गए भाई, तो कुछ कुछ नया तो होही वो जगह में। तो कुछ नया देखे मिलही आप मन ला, ओकर बाद आगे हन। तो चलो आगे अपन बने रहो, जैसे वो जगह पहुँचबो तहन फिर से स्टार्ट करबो। तो संगवारी, हमन पहुँच गए किशनपुर, ठीक है। आज देख सकत हो, यही से भी आए, यही रास्ता से। और ये वाला पीछे रास्ता अपन देख सकत है, बहुत ज़्यादा भीड़ है। अब दिन दिन में, दिन दिन में भीड़ लगत है। पहले आ रहे ना, बस सोमवार के ही भीड़ लगत रहिस हे, बाकी अब हर दिन, हर रोज भीड़ लगत है। देख सकत हो, कुछ इस प्रकार से भीड़ लगे है। और ये जगह आप मन ला बतात हे, तो बस भी ये दे, बहुत दूर दूर ला बस में भी आथे, पिकअप में आथे, पर बस और पिकअप बहुत ज़्यादा, दिन में कम से कम तो मोर अनुमान 40-50 ऐसे पिकअप आ ही जात होही, ठीक है। तो हमर भाई मन भी स्टार्ट करही ये दे। तो चलो हम चलबो, यही रास्ता है, ये देख सकत है ये दे। तो यहाँ एक हाथी आ रहिस कथे, तो यहाँ पर ठेला वाला भैया मन ला पूछबो कि सच है काय तेला। ते जी हमर भैया जी है, कब ला अंकल जी जगह कतक दिन हो गए लगाए है आप मन? आज जी। तो एक ठा गम पात है कि ये जगह हाँ, हाथी आ रहिस कथे। कै दिन हो गए हाथी आए? हाथी आथे ना रात में। रात में आथे, दिन मान नहीं आए? रोज आथे कि कभू कभू? रोज चाहे आथे ना, रोज ज्यादा जानी आथे आज। या, हाँ, तो भैया अभी एक आध दिन होथे कहत हे। हाँ, नया है, ठीक है, तो एक आध दो झिन अउ पूछथन और बताथन सच में हाथी आ रहिस कि नहीं आ रहिस। और भैया, कहाँ के हो अपन? मैं खैकोटा भैया। या, तो हाथी आ रहिस कहाँ से जाना था? हाँ, आ रहिस भैया। तो रोज आथे कि कभू कभू आथे? नहीं, रोज नहीं आए, कभी कभार आथे। या तो हाँ। कुछ नुकसान करिस कि कैसे? कुछ नुकसान नहीं करे काकरो भैया। अच्छे से बढ़िया से आओ। बच्चा बढ़िया से आइस हे, आओ, हाँ। हाँ, तीन बार चिल्लाइस हे। हाँ। और शिव भगवान के पास। हाथी चिल्लाइस हे, हाथी चिल्लाइस हे। हाँ, हाँ। और गिस हे भैया। कोई ला कुछ नहीं करे। कोई कुछ नहीं करे। नुकसान नहीं करे। नहीं करे नुकसान। तो संगवारी, आप मन ला अभी बताएं कि हाथी आ रहिस कथे, और सुने भी रहे मैं, हाँ। तो भैया कथे कोई ला कुछ नहीं करिस, अच्छा से हाथी हा तीन चिल्लाइस कथे, और अपन रास्ता में चल दिस। तो संगवारी हो, ये भैया जी अभी बस वाला है, बस में आए कथे, कहाँ के आप मन? हमन गरियाबंद। बाप रे, गरियाबंद ओतके दिन आए हो? हाँ। कैसे में पता मिलिस आप मन ला? सुन के, मतलब, यूट्यूब में देखे हैं। यूट्यूब में देखे हैं? हाँ, शंकर जी कैसे शंकर जी प्रकट होए के? हाँ, किशनपुर। तो कैसे लगिस आप मन ला आके यहाँ? ऐसे तो बढ़िया लगिस यार। मस्त लगिस? हाँ, मस्त लगिस। हाँ, तो भैया हम भी कहत हे, अभी बस वाला भी बताए हो, तो बस में हम फिलहाल आए, ये लइका पिचकन भी, तो अच्छा से लगिस कहत हे मन, ठीक है। तो हेलो हाय बोल दो थोड़ा। हेलो। हेलो। जय महाकाल। तो संगवारी हो, अपन देख सकत है, यहाँ पहले तो नहीं रहिस, अभी खिलौना सिलौना के जात ला पूरा व्यवस्था है, जगह देख सकत है, लगे है दुकान। यहाँ पर ठेला सेला लगे है, देख सकत है एती। और यहाँ पर देख सकत है, यहाँ होटल खुल गए है, जगह पहले नहीं रहिस हे। और ये जगह देख सकत है, कपड़ा लत्ता के जात ला दुकान खुल गए है। और यहाँ सामान सारा कुछ बिसो सकत है, कुछ भी हो ये जगह शॉप कर सकत है, शॉपिंग, ठीक है। कुछ इस प्रकार से भीड़ लगे है जगह। का देखे, का देखे जी आ रहे था? भोलेनाथ देखे, शिव नहीं निकले रहिस हे, पूजा करे, पाँव परे, शर्मात हे संगवारी हो लइका मन ह, अब सब खुश हे। तो संगवारी अपन देख सकत है, यहाँ एक गुपचुप चाट सेंटर है, ठीक है, और कुछ इस प्रकार से भीड़ है। तो यहाँ भी देख सकते हैं गुपचुप चाट सेंटर, और यहाँ पर फालूदा आइसक्रीम सेंटर, ठीक है। तो कुछ कुछ नया हो गए है अब, पहले ला कुछ नया हो गए है, अपडेटेड हो गए है। अब बहुत ज़्यादा भीड़ लगत जात है, ठीक है। जेती देख तेती भीड़, बस में, पिकअप में, सब झी आत जात है जगह। तो संगवारी हो, अतका टाइम म्यूजिक चलत हे संगवारी हो, काबर के एला डेक फेक सब पूरा फिट कर दे हे। पहले आ रहे ना तो जगह में ना कुछ गाना साना कुछ बजत नहीं रहिस, बाकी अब पूरा हर जगह कुछ ना कुछ नया हो गए हे। तो एक जी भाई ला भेजे रहेन, हमर तेजू भाई ला, तो गाना ला भी बंद कर दिस हे। तो अभी हमन रेंगत रेंगत फिलहाल अतका दूर आ गए हन, ठीक है। और यही रास्ता पर अभी चलबो, अभी सूखा रूखा के समय है। बरसात के दिन में बहुत ज्यादा पानी भर जाथे और अगल बगल में पूरा भीड़ लगे रहिस पहली, ठीक है। सोमवार के बहुत ज्यादा भीड़ होथे। अगर आप मन ला भीड़ देखना है सोमवार के जरूर आहू। और ये रास्ता पर चलबो, एमे पूरा पानी भी बोहत रहिस पहली, अभी पानी नहीं बोहत है। तो चलो अब चलथन, गाना तो बंद हो गई, अब अच्छा से बनाबो। तो संगवारी हमन थोड़ा आगे अउ आगे हन, तो आगे आए के बाद आप मन देख सकत है जब पार्किंग एरिया बने हे, गाड़ी ला अंदर लाने बर लागत हे। काबर कहेला 1-1.5 किलोमीटर हे, वो अंदर में जाए बर खेत के बीचों बीच शिवलिंग प्रकट होए। तो आप मन देख सकत है जे कतका ही गाड़ी घोड़ा ठड़े, पिकअप हे, कार हे, ए जगह कई ठो पिकअप भी हे, दो तीन ठो बाइक मन हे, ठीक है। तो यहाँ पर पार्किंग एरिया समझ ला, वही एरिया है जगह। तो चलो चलथन अउ आप ला बताथन। तो संगवारी हो, अब चलत हन वो जगह में जहाँ पर शिवलिंग प्रकट होए हे। अउ कुछ ना कुछ नया नया अपडेट हो गए, पहली ले ना कुछ न पूरा बदल गए। अउ हमन दूसरा दिन आए, ओकर भीड़ भड़क्का ज्यादा देखे नहीं मिलत हे। अगर सोमवार के आथे ना, तो अभी रेंगे के जगह नहीं रहती, जगह अभी रेंगत होते में। तो आज तो भीड़ नहीं है कुछ, उस जगह चलथन अउ आप मन ला दिखाथन। संगवारी हो, फिलहाल ये रास्ता से अभी आए हो, जगह हाथ मुंह धोए के व्यवस्था भी है, पानी चलत हे। और ये देखत रास्ता, यही रास्ता पर जाबो अभी वो जगह। तो देखो कुछ इस प्रकार से रास्ता पूरा क्लियर हो गए, साफ सफाई पूरा, ठीक है। तो संगवारी हो, यहाँ पर महादेव के नाम भी अब आ गिस ना, ए जगह, ये बोर्ड में लगे देख सकत ह, सर्वेश्वर महादेव किशनपुर। तो नाम भी अब मोला मिल गई, अतका दिन पता नहीं रहिसे, सर्वेश्वर महादेव के नाम ये जगह रख दिसे गांव वाला मन ह, ठीक है। तो संगवारी हो, हम जगह में पहुंच गए हैं। महुआ के पेड़ आप मन देख सकत ह, महुआ के पेड़ के नीचे ही शिवलिंग प्रकट होए। पहले भी आप मन ला बता रहे हैं, लेकिन अब फिर से आप मन ला न्यू न्यू अपडेट हो गए, तो अपडेट दे आ गए हैं, ठीक है। और यहाँ पर देख सकत ह, पूरा माटी चुपरत हे मइनसे मन पूजा कर करके। तो ये कि पूरा माटी हे, दवाई हे, वैसे समझ ला, ठीक है। तो संगवारी, यहाँ पर आप मन देख सकत ह, यहाँ बोर्ड भी लगे हे, ग्राम किशनपुर में भोलेनाथ के स्वयंभू शिवलिंग, ठीक है। और यहाँ पर लिखे गए हैं, मंदिर निर्माण हेतु 1.11 लाख रुपए, ठीक है, यहाँ पर दे गए हैं। और यहाँ पर देख सकत हो, जोन दे, काय का ना, संपत, हाँ, बता दो थोड़ा। संपत अग्रवाल, माननीय श्री संपत अग्रवाल जी 11 लाख रुपए दिए हैं, तो 1,11,000 रुपए दिए हैं दान में। निर्माण के लिए। निर्माण के लिए, मंदिर निर्माण के लिए। चलो ठीक। तो संगवारी हो, अभी आप मन ला बताएं, संपत अग्रवाल 1,11,000 पैसा दिस हे कहत हे, तो कतक दिस तेला हमर? 11,000, 11,000 और कतका है कि? 1,11,000। तो अभी कतक मिले पैसा? 11,000। ओनली बस 11,000 मिले, हाँ। बाकी पैसा ला बाद में दी? बाद में नहीं, जब ये कुछ बने के हिसाब होही ना, मंदिर उंदिर, स्टार्ट होही तब दी। तब दी। तो बाद में दी कहत हे, बाकी पैसा हावे। हाँ। ठीक है। अउ एती देख सकत ह संगवारी, दाई बहिनी मन के सबके भीड़ लगे हे और माटी ला पूरा ए डोली के माटी ले जात हे मन ह, काबर चमत्कार हे कहत हे। अउ एती देख सकत ह कतका तर नरियर ए जगह लगे हे भक्त मन करके। और यहाँ पर महुआ के पेड़ में भी यहाँ जगह नारियल बांधे गए हे, ठीक देखत, कुछ मन्नत सन्नत के कुछ हो सकत हे, ओतका मोला खास पता नहीं है। तो संगवारी, अभी अंकल ले पूछे हो, ते हम मन्नत वाला नारियल आथे, आप मन आहा ते हम मन्नत मांग के नारियल भी बांध सकत ह पेड़ में, ठीक है। तो चलो चलथन आगे, अब आप मन ला दिखाथन। और यहाँ पर भी देखो, बहुत सारा नारियल बंधे गए, वही मन्नत वाला। और यहाँ पर एक घंटा भी आगे है, देख सकत हो, पहले आए हे तो नहीं रहिस हे। और यहाँ पर एक घंटा भी बांधे गए। और संगवारी, सामने से आप मन देख सकत है, यहाँ पर तो फोटो भी लगे हे शिव भगवान के, पार्वती शिव भगवान के, पहले नहीं रहिस हे, बाकी अब ये जगह पे लगाए गए हे। अब दिन दिने यहाँ ट्रेंडिंग में आत हे गाँव ह, शिव भगवान जो प्रकट होए हे, तो हर चीज पूरा अब हो जात हे, धीरे धीरे मंदिर भी बनही, ठीक है। और यहाँ पर देख सकत ह पानी पूरा सूखा हो गए हे, पहले पूरा ये डोली में पानी भर रहिस हे, अब पूरा सूखा हो गए हे जगह, ठीक है। तो देख सकत ह संगवारी हो, यहाँ पर पूजा पाठ दर्शक मन के पूरा लगे भीड़। अब का भीड़, अभी तो ज्यादा भीड़ नहीं है, बस सोमवार के ही ज्यादा भीड़ रथे। तो यहाँ पर झंडा फंडा पूरा लगाए गए हे जगह, और त्रिशूल त्रिशूल भी शायद ये जगह लग गए हे। कैसे बाबा, त्रिशूल अभी लग गए हे जगह? बाद में सब चढ़ोतरी, बस भक्तगण मन आके चघात हे। हाँ। झंडी, त्रिशूल, सब उच मन के भक्त बनथे। हाँ, तो संगवारी अपन बाबा जी बतात हे कि जतका भी कुछ ये चढ़ावा हे, सब भक्तगण मन ही अपन श्रद्धा से आत हे अउ से यहाँ पर चढ़ात हे, ठीक है। तो चलो थोड़ा नजदीक से थोड़ा बताथन आप मन ला, आप कुछ इस प्रकार से देख सकत हो। अउ शिव भगवान बढ़त हे भी कहत रहिसे, तो थोड़ा बताथन आप मन ला नजदीक से। देख ले। तो देख सकत हो संगवारी, कुछ इस प्रकार से शिव भगवान तो काफी बढ़ गए हे, मोर अनुमान में काफी बढ़ गए हे। पहले आ रहे हों तो अतका बड़ नहीं रहिस, ठीक है। अउ यहाँ पर पूजा पाठ चलत हे भक्तगण मन के।